घर में मर्दाना किस किस ने दिखे? मर्दाना मेरी माँ ने। खवे किसके भारी रहे? या मेरी माँ के रहे। पेट में दर्द किसके रहे? मेरे भी रहे यार, घर में कईयां के रहे। पिंडी किसकी भड़के? परिवार में सब लगभग लगभग सब के। आधे सर में दर्द किस किसके रहे? हैं? सबके है। शोभा बत्ती कौन है घर में? तकरीबन सारे सो। थारी याद में भगत कौन था कुणबे में? कुणबे में? हाँ। इनके बारे में लिखो महाराज, कौन है? सुना है किसी के भूत है जो भगत था? ना। भाई, तेरे पड़दादा के टाइम पर भगताऊ थी? पड़दादा के टाइम? तेरे पड़दादा के टाइम पर भगताऊ थी। इसका बाबा तै काम भी ले रखे, सोच में बाबू भी दे। ठीक है। माता फूलमदे, माई मसाणी तो खैर तम मानने रहे हो। माँ काली ते भी काम ले रखे हैं। अच्छा जी। ठीक। और ख्वाजा ते भी काम ले रखे हैं भाई। सुना ख्वाजा का नाम? हाँ, सुना है। है? सुना है। उसते भी काम ले रखे हैं। ठीक। तो ईब तक रोला है, असली जो रोला है वो सेवादार का ही। सेवादार घर का है वो। घर का है। और जब पड़दादा के टाइम का है तो थारे घर का है। और मारना निकाली घर का है कि नहीं, जो मन लग गया घर का है। भाई, 100 बार ना लग गए। सारे कुणबे में ही होगा, ही वो ये चल रहा है। 100 बार ना लग गए। ठीक। कोई भगत तेरे धोरै चीज भेजेगा, तेरे पिताजी के घर में चीज भेजेगा, तो तेरे पिताजी के घर तक वो चीज रहोगी। तेरे चाचा हर के, ताऊ हर के, दूसरे दादा की औलाद में वहां नहीं बढ़ेगी। दुखी तो सारे हैं। दुखी सारे। कौन सा सुखी है? पूरा कुणबा दुखी है। फिर तो यो बिगड़ रहा है, इसके गैल बिगड़ रहा है सौल सिंह बावरी जो बनन नहीं देता। कोई भी धोक पूज का काम कर ले, रोला होना है होना, कहा सुनी होनी होनी। सही बात है। ठीक, बाबा सौल सिंह बावरी बिगड़ रहा है। अरे एक यो भाई पीर की ख्वाजा की के है, करनी नहीं, अब वो तो कर गया जो उसने करना था अपनी चालती में। पर सेवादार का के है, यो इसने ना कोई मान रहा, ना कोई जानता, ना पहचानता था भाई, ये काम नू खिंड रहे। कुणबे में मान भी रहे हैं, लेकिन उनके घर में भाई, रोड़ा राड़ा ये हो रहा है। माननिया 100 बार मानने जाओ, पर मैं कह रहा हूँ जिस तरीके से, क्योंकि सेवादार ने चलो मान भी ले, फिर सौल सिंह बावरी म्हारे कदे ते एक बाबा दुख्या करता बावरी गद्दी का, ठीक, कदे ते दादा छोटू गेला आ गया बावरी के सरमल। इब दादा छोटू आया, बोला, "रे भाई, मैं आ गया।" भाई आ गया तो दादा, घर है तेरा। कह रहा, "फिर भाई मेरे गेला तो बावरी के सरमल है, म्हारा दुखता है ना था।" फिर दादा भाई मानना पड़ेगा भाई, वो भी झोली में नू बावरी के सरमल आ गया। इब हम दादा छोटू ने मान लेते तो बावरी के सरमल तो देता ना दखल, जब उसने अपनी चालती में उससे काम ले रखे हैं। म्हारा था है ना बावरी के सरमल, जब उसने अपनी चालती में काम ले रखे हैं, चला रखे हैं, तो भाई जब वो इस जूनी में आके सेवादार बन गया, तो उसके जो जोड़े की चीज है, वे भी तो बढ़ेंगी, वे ना आऊंगी, वे भी तो आऊंगी। तो सौल सिंह बावरी का तो यो रोला है भाई, और जब तक सौल सिंह बावरी नहीं सीधा होगा, जब तक नुए बेरबा बेरान रहोगे। अब कई कुणबे वाले तो ठीक रह रहे जी, म्हारा घर थोड़ा सा हुआ है, तो भी वो खंडा पड़ता है। उन कुणबे आला तो नू भी बूझ लिए कि उनका भगता ने किते बावरी पे मत्था भी टिकवाया के ना टिकवाया, सपीदो गए भी हैं के ना गए हैं। ठीक भाई, तो तू कुछ भी कह ले, ठीक है। आँखां के आगे रहे जी, कदे अपना काम करो यार, कोई नो थोड़ा अंदर यार। बात के है, सुनो मेरी बात। नू कही आज का समय भाई साहब है जी, आज के टाइम में। हाँ। बताओ नहीं ना। ठीक है, चला जाओ। चला जाओ। और धोरै बैठणिया जड़ काटैगा। हाँ, सच्चाई है। सब तै यो कहूँ, रुक्के मार मार का कहूँ मैं इस बात ने कि भाई बंधी बुहारी जिसा मजा नहीं, कुणबे जिसा मजा नहीं, कुणबे जिसा सुख नहीं, एकला बेअकला होया करे। ठीक, एकला आदमी के कर लेगा? ठीक, ये वो भाई, वो कुत्ते आली कहावत है भाई, एकला कुत्ता भौंके या चक्की चाटे। ठीक बात है। तो भाई एकला तो एकला है, तो कुणबा कुणबा है। पर भाई यो बाबा सोहन सिंह बावरी और यो सेवादार जब तक सीधे नहीं होंगे भाई, के नाम है? संजय। संजय, यो लाइन सूधी नहीं होंगी भाई थारी। कितने यहाँ? बहुत हांड लिए जी। हाँ, कितने और हांड लिए चाहिए, कह दिया अभी बात। ठीक, ये भाई जो वो था, बड़ी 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 भाई महाकाली आप ही आप है, सेवादार धोरै सिद्ध है वो, भाई ख्वाजा सरकार आप ही आप है, उस धोरै वो रहे। तो भाई जब उस धोरै ये दो तीन चीजें ठाडी ठाडी रही, थम मानते नहीं है ना महाकाली के, दो महाकाली का। हाँ। काली भी लगाई हुई थी म्हारे कुणबे में, हमारे घर की नहीं है। भाई, काली किसकी कुणबे की है? थारे गोत की है? नहीं, या भी लगी हुई है, लगाई भाई, महाकाली किसके गोत की है, नू बता दो। म्हारे गोत की हो, थारे गोत की हो, इस सृष्टि पे, इस पूरी धरा पे कितना ही बड़ा विद्वान ब्राह्मण हो, उस ब्राह्मण के गोत की हो महाकाली। एक मिनट जी, एक बात था, फिल्म दे मन है, हैं? थारे घर तक गई। बताओ। ये बाबा बावरी है, ये बाबा बावरी म्हारे गोत के नहीं। हमारे बड़े बडेरे मानते हैं ना, फिर वे नू बता, काली तो ये थारे घर तक काली तो सभी मानना है यार, काली तो सभी मानना है। बात सुन ले भाई, ये सभी देवी देवता पर्चे अनुसार माने गए हैं। इब काली ने तो कई कुणबे आले धोखा लग रहे। बाबा बावरी, बाबा बावरी म्हारे गोत के थे। ठीक, हालांकि बावरी आज भी जिंदा है। हाँ जी। खप थोड़ा गए हैं, कानोर साइड चले जाओ आप, कलानौर साइड चले जाओ, है इब्बी भी। ठीक, खप थोड़ा गए है भाई, पर भाई बाबा ने तो हम भाई पर्चे अनुसार, शक्ति अनुसार भाई म्हारा भला करा, पर्चा दिया जी, तो मान रहे। सीख पाथरी में माता धूतणी है, गुड़गामे में मसाणी है, कलकत्ते में काली है, रोहतक में बैठी, कैथल बैठी है, माता फुलमदे बैठी, पर्चे अनुसार तो मान रहे हैं ना। और के, ये तो एक लगाई तो लाग है। ये मन्ने तेरे तै नू कह दी भाई, ख्वाजा का रोला है, ये अपने भले खातर तो ख्वाजा ने भी मानना का, तो वो लगाना हो गया। ख्वाजा का भी दे रखा जी। मैं क्या कह रहा हूँ, लगाना ही तो हो गया। हाँ, लगाना है। हैं? कहना यो है, अरे, मान लो, नहीं मान लो, नहीं कहा करते, म्हारी फोन यार। हैं? नहीं तो कर रहे हैं, वो बात नहीं कर रहे। देवी में शक्ति तो हर इंसान की। बिल्कुल भाई, शक्ति कारण ही तो मान रहे हैं, पर्चे कारण झुक रहे हैं। ठीक है, एक डॉक्टर तेरे तो बढ़िया दवाई दे दे, तेरा आराम हो। 10 आदमी आते कहो, अरे भाई उड़ै चला जा, सुनी ना कहता, आप बीती बताऊं भाई, मैं तो उसने मरा ठाया। उसका आराम हो चाहे ना हो, उसका मतलब नहीं। जित भी जाओगा उससे डॉक्टर की बड़ाई करेगा, जित भी जाएगा उससे डॉक्टर की बड़ाई करेगा। ठीक भाई साहब, आपके भेजे होड़ आदमी से बेशक ठीक ना हो, उस बात से कोई मतलब नहीं, पर भाई मैं ठीक हूँ ने। तो ये ही देवी देवता का पर्चे अनुसार भाई इन्होंने पर्चा लगाया, इन्होंने भाई पर्चे अनुसार ही हमारा दुख पूछ गए तो भाई हम मान रहे। ठीक, घरां भाई बात कर लिए तसल्ली ते, पांच एतवार सफीदो जाना पड़ेगा। पांच एतवार। बाबा सोहन सिंह बावरी का माथा टेकना पड़ेगा। घरां तसल्ली ते बात कर लिए, क्योंकि ये काम बोल बतला का होया करे भाई। घर में बड़ा छोटा भाई, माँ है, भाई है, कोई भी है, उनते बतलाइयो भाई, और बोल बतला के कि भाई इस तरीके की बात आई है, पांच एतवार सफीदो जाना पड़ेगा, सफीदो थमने नेड़े भी पड़ेगा। हाँ, नेड़े। ठीक, तो सफीदो पांच एतवार भाई बाबा की हाजिरी लगा के आनी पड़ेगी सोहन सिंह की। ठीक, यो लरज गया तो सेवादार भी लरज जाएगा। यो काम करे पीछे फिर मेरे तै बता दिए कि भाई मैंने यो काम कर लिया, फिर उसके बाद आगे की जो भी सेवा पानी या कुछ भी होगा वो बता। माँ भी एक बार, माँ भी हाथ लगानी है। अरे माँ ने भी देख लेंगे, यो सीधा हो गया ना, तो 12 फुट। इसके बारे में बताऊं जी, कौन है सेवादार, तो मैंने कदे तक कईं बस सुनी। ज्यूकर मान ले, मेरे गोत का कोई बंदा, ज्यूकर मैं गांव में रहे, कोई बाहर का मेरे गोत का आके बस जावे हमारी बिरादरी का, वा मेरे दादा परदादा के ले रहा करता, उठे बैठा करते, एक हुक्का पिया करते दोनों। के करा, उन्हें धर्म भाई बना लिए। अब वो बेऔलाद था, वो थोड़ी बहुत भगताई करेगा, तो वो मर लिया। मतलब है परदादा के टाइम का। वो मर लिया, ठीक। तो झूठी बात तो ना, अब वो तो परदादा, वो तो है नहीं कि वो हमारा नहीं है, है किसी और का, बाहर का। सुन मेरी बात। बाहर का है वो। भाई मेरी सुन ले। ये बड़े बैठे ना घणा बेरा, गोती गोती भाई, बाकी सब असनाई। नहीं, गोती वाला कुणबा तो हो गया, परिवार। मैंने और के कही? हैं? गोती परिवार कोई और कुछ देखता होगा, हम कुछ और देखते ना, ना, पल्ले नहीं पड़ी। भाई गोदड़ी का सोंडू सेवादार है, है? नहीं जी, यो ही बात सही कह रहा है। मैं मान गया, मैं भाई की बात भी मान गया। गोदड़ी का सोंडू सेवादार है, इसी ऊपर कहावत बताता हूँ। गोदड़ी का नाम सुना होगा, झाझर तै परे है, छुछकवास कोसली गोदड़ी। एक सोंडू सेवादार है भाई, जगत में धुक रहा है। उसका जो गांव है, उधर तो धुके रहा है, पर जगत में धुक रहा है। जगत उनके घर के सेवादार कोन्या, सोंडू सेवादार का सब कुछ करे, उससे न धुका वो है अगवानी। तो भाई पर्चा फिर उड़े बात आवे, घूम फिर के निकले पर्चा। अगर भाई बूझां में आई के भाई यो घर का है, इब कोई हमने धर्म का बना लिया या गोद ले लिया, तो वो घर जिसी का बात होगी, है। दूसरी बात, माला में चढ़ी के बात तेरे पड़दादा के टाइम का है, या भी बात झूठी नहीं। अब भाई चलो यो है, यो सेवादार है, यो है। अरे तो भाई तू आन है, तू भला कर। ठीक बात है। भाई जिसा तू म्हारा वो दादा था, पड़दादा, तू उसका भाई था, बड्डा था, छोटा था, गोती नाती जो भी था, तू भी तो दादा ऐसे है, हैं? गांव में बड़े पाछे चाहे किसे बिरादरी का हो, भाई दादा के टाइम का सै तो यो भी दादा। कई मैं कई जगह तो यो पितर बन के खड़ा था, पितर उम्मत आनो। कई जगह सेवादार कदे कोई सीन ना छोड़, तू बाबा सोंडू सिंह बावरी के पाछा लाग जा। सेवादार ना भूल जा, सेवादार ना अपने आप लिया हुआ काट। अपने आप लिया होगा। यो सीधा होया पौ 12 25। बाबा के थान पे जाना चार एतवार। हाँ, पाँच। पाँच एतवार। पाँच एतवार। कुछ देना भी है, कुछ लेके जाना। भाई, जो तेरे तै शक्कर सीरनी बने, जो प्रसाद बने, वो बांट। एक कुछ ना पुग्गै ने, तो फूल खरीदिए, ठीक, और उनने भी खिंडा लिए, पंखड़ी कर ली उनकी। अरे फूल ना फूल की पंखड़ी, तू वे भी चढ़ा के माथा टेक आवे, भाव बड़ी चीज है। के ले भाई दादा, अगर तू सै, मन्ने बेरा नहीं, मैं नादान सूं, मैं बालक सूं, अगर भाई दादा तू सै घर में, तो भाई दादा झोली कर रहा हूँ, ले आजा झोली में, मेरी गलती बकस दे, कुणबे की गलती बकस दे, और दादा हमने बसा दे। रह रह हो रहे हैं, बर्बाद हो रहे हैं। तमाम हो रहे हैं। ठीक, तो भाई अर्जी वहां लगानी है ने, उसके आगे जब देवता आंख मीच ले और कान बोच ले ने, तो ना ही उसने दिखता और ना ही सुनता। कितना ही बिलके जाओ, कितना रोए जाओ, सुनता कोन्या, कितना ही तड़पो, दिखता कोन्या। पर जब देवता की आंख खुलेगी ने और कान खुलेंगे, तो उसने दिखेगा भी और सुनेगा भी, तो वो तड़पण ना देवे, ना रोण देवे, बिलकण देवे। ठीक, खड़्या पाओगा कि बता भाई तू क्यों रोण लाग रहा, मैं खड़्या। देवता का ऐसा होगा भाई। और बाबा सोंडू सिंह बावरी तो भाई ऐसा है, यो तो कोहणी मारता चल रहा है, उसका कोहणी मार दी वो छो में, उसका कोहणी मार दी वो छो में, मिनट में कलेश। ठीक, अपने कितने बन रही है भाई, मैं भी चला गया, रोली खाड़ा धर दिया भाई। उड़े जब उनकी बूझा बाझा बताई ना मैंने भाई सगन, तो उनके एक भी भगत नहीं। और मेरी माला में चढ़ रहा कि भाई थारे घर का भगत है, बाबूजी सुनियो। तो न्यू कह रहे, ना जी गुरु जी, म्हारा कोई भगत नहीं है यो। मैं चलो सेवा पानी बता दी, उनके घरा चलेगी। उसका ताऊ भी भगत, उसका चाचा भी भगत, छोरे का जो बिठाया घर के, उसका मामा भी भगत, फूफा भी भगत, वो घणे भगत जुड़ गए उड़े। होए ना भाई, भाई साच ना आच नहीं है। तो भाई बैठ गए भाई। पहला तो मैंने, और 6-7 साल पुरानी बात बता रहा हूँ, 7-8 साल हो गए। मैं सब के आगे हाथ जोड़ के बोला, मैं जी सारे बड़े बड़े गुरु बैठे हैं, मैं सबका बालक हूँ। ठीक, यो घर विपता में है, ये बालक परेशान है, भाई इस घर का भला कर दो। अर भाई अपना बाळक समझ के, भाई चेला समझ के, भाई जो आदेश मेरे तै दोगे, भाई जिसा सारा मेरे तै बनेगा, मैं भी लगाऊंगा। ना ना भगत जी, करो काम ने। भाई मन्ने जब सबका आदर रख लिया, सही बात। हैं भाई, मैं बैठ गया, चलो भाई छोरा बिठा दिया। उसके बाद एक भगत कूदता है, उसके ऊपर का टांग वार है, दूसरा भगत कूदता है, कोई माला गेर है, तीसरा भगत कूदता है, उसके ऊपर तो दारू का पैग बना के पियो। मैं पलोथी मार के बैठ गया। मैं बोल्या दादा तै, छोटू तै, मैं दादा यो के बात? कह रा कुछ ना, बैठ जा, पहले इन्हें थोथा कर ले। ठीक, क्योंकि भाई साच को आँच नहीं है, घमंड किसी का नहीं रहा, जो झुक्या है वो ए फळां तै लद्या है। तो कूद काद के कूदन लाग रहे, 2.5 घंटे खा गए। फिर उसके बाद बैरी मेरे तै नू बोले, "भगत जी, तू तो ठंडे चूल्हे बैठ गया, तू तो कुछ करता है ना।" मैं, हाँ भैया, भी गलती मेरी है। ठीक, मैं ठंडे चूल्हे बैठ गया, करण मैं कुछ करे ना रहा भाई, इतनी वार होगी तो गलती है। तो मैं बोला, मैं दादा ईब कराई बैठ भाई, वो सोलह सिंह बावरी का पतासा देना होया भाई, छोरा हल्ला भी ना, वो थोथा करण आली बात, वो कूद के छक लिए, थोथे हो गए वे। भाई पतासा देते सोलह सिंह बावरी माता दुगनी गल गई। सोलह सिंह बावरी आया, बा गद्दा गद कूणी धरती में। मैं दादा के करेगा? कह रा के करूंगा? मैं गुरु देख 2 मिनट पाछे। मैं अच्छा दादा। भाई वो गंगा स्नान होया, घर में तो भाई जूत बाज गया। तलवार लिकड़ गई भाई एक दूसरे पे, बाप बेटे की। ठीक, और ना बाबा 2 मिनट में तो नहीं वो दिखाया है। तो भाई वो तो ऐसा है। फेर बुलाया, अरे मैं दादा ये 2 मिनट का तेरा यो काम था। अरे गुरु मैं तो ऐसा है, मैं भी ना पकड़। फिर वो सब कुछ भी शांति भी करे, सो।